بسم الله الرحمن الرحيم وهو الذي أرسل الرياح بشرا بين يدي رحمتي وأنزلنا بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين وصلى الله على محمد وآله الطاهرين واللعن الدائم على أعدائهم أجمعين أما بعد محترم ناظرين شريع حكام جي عنوان سان جي خدمت میں حاضر اسان जै मौ के बारे में करे कर रहा सी वो मौजू वु जो हुआ में जे अमाल जरूरी हुआ उयान करु में ब अमल एक धोण जमल और बो मण जो अमल धो में टे उवा मुँह जो धो सजी बाह जो खबी बाह धो मसह بے मथे जो मसु سجے पेर ऐं खॿे पेर जो मस वुज़ूव जे सही हुजण जे लाइ कुझु शर्तू आहिनि लेकिन उन्हनि शर्तुनि खे बयानु करण खां पहिरियां इन नुक़्ते जी तरफ़ इशारो करणु ज़रूरी आहे त मुंहुं ऐं बाहूं घणा दफ़ा धोइजनि इन जे बारे में चयो वियो आहे दफ़ो धोअण ॿियों दफ़ो धोअणु जाइज़ ऐं टियों दफ़ो حرام हराम حرام हराम हुजण जो मतिलबु इहो न आहे त वुज़ू बातिल आहे टियों दफ़ो जेकॾहिं मुंहुं धोइजे या टियों दफ़ो हथु धोइजनि त हराम حرام हराम कमु अंजाम ॾिनो अथईं लेकिन वुज़ू बातिल नाहे सवाइ हिकु सूरत जे उन सूरत में वुज़ू बि बातिल थिए थो उहा सूरत इहा आहे त खबी बाह खे बि टे मर्तबा धोए खबी माह खे जेकॾहिं ट्रे मर्तबा धोअंदो त उन सूरत में वुज़ू बातिल आहे उनजी इलत इहा आहे त चयो वियो न वठिजे वुज़ूअ वारो पाणी उहा ई आलाण वुज़ू कयो वियो आहे मसह लाइ उहो काफ़ी आहे खाबी मां जेकॾहिं टियों दफ़ो धोइबी त इहो गोया खे ॿाहिरियां जो पाणी असां वरितोसीं बाद में हुन मस करणु सही न आहे जॾहिं मसह वुज़ू बि बातिल आहे بہرحال वुज़ूअ जे सही हुजण जे लाइ कुझु शर्तूं आहिनि उन्हनि शर्तुनि खे चइनि हिसनि में तक़सीम करे सघिजे थो वुज़ूअ जे सही हुजण जा शर्त या त वुज़ूअ जे पाणीअ ऐं पाणीअ वारे थांव सां मज़बूत आहिनि या उहे शर्त वुज़ूअ जे ओज़ूअनि सां तालुक़ु था या उहे शर्त वुज़ूअ जे कैफ़ियत सां मरबूत आहिनि चोथे नंबर कुझ ते कुझु अहिड़ा शर्त आहिनि जेके वुज़ू कंदड़ सां मुतालिक़ वुज़ू कंदड़ सां मरबूत आहिनि सभ खां पहिरियां उहे शर्त जेके वुज़ूअ जे पाणीअ ऐं पाणीअ वारे थांव लाइ आहिनि उन्हनि शर्तुनि मां शर्त पाणीअ जो पाक हुजणु आहे यानी जंहिं वुज़ूअ सां जंहिं पाणीअ सां वुज़ू कजे ज़रूरी आहे त इंसानु मुतमाइन थिए त आया उहो पाणी पाकु आहे या पाक न आहे छो त जेकॾहिं पाणी पाक न हूंदो उन सां वुज़ू नथो करे सघिजे ॿिए नंबर ते पाणी मुबाह हुजे याने पाणी रस्बी न हुजे लिहाज़ा जेकॾहिं हिकु पाणीअ जे बारे में मालूम आहे त इन पाणीअ जो मालिक वुज़ू करण ते राज़ी न आहे उन जी इजाज़त न आहे जेकॾहिं उन पाणीअ मां वुज़ू कजे त उहो वु वातिल आहे अहिड़ीअ रीति जेकॾहिं हिकु पाणीअ जे बारे में मालूम न हुजे त आया इन पाणीअ जो मालिकु राज़ी आहे या राज़ी न आहे तंहिं सूरत में बि उन पाणीअ मां वुज़ू करणु सही न आहे ऐं जेकॾहिं वु कयो वेंदो त उहो वुज़ू बातिल आहे अहिड़े तरीक़े सां उहो पाणी जेको कुझु ख़ासि अफ़राद लाइ वक़्तु थियलु हुजे मसलनि कुझु मदरसनि या स्कूलनि में वुज़ू ख़ानो जेको मखसूस आहे उते मदरसे जे तालबु इल्मनि लाइ या उन स्कूल जे शागिर्दनि लाइ अहिड़े तरीक़े सां मुसाफ़िरखाननि में जेको पाणी आहे जेकॾहिं मुसाफ़िरनि सां मरबूत हुजे उन्हनि लाइ ई हुजे त ॿाहिरां वुज़ू नथो करे सघे जेकॾहिं वुज़ू कंदो वुज़ू बातिलु लिहाज़ा ॿी शर त पाणीअ बारे में इहा हुई त पाणी मुबाह हुजे टे नंबर मुतलक़ु हुजे पाणी मुज़ाफ़ न हुजे मुतल माद مضاف نہ त यानी पाणी ख़ालि हुजे मुज़ाफ़ु न हुजे यानि ॿी कंहिं शइ खां वरितलु न हुजे या ॿी कंहिं शइ सां अहिड़ी रीति मिलियलु न हुजे जो उनखे ख़ालि पाणी न चई सघिजे मुतिलिक़ मुझा ऐं मुज़ाफ़ जी तारीफ़ ऐं वज़ाहत पहिरियां असां बयानु करे आयासीं लिहाज़ा मुज़ाफ़ु पाणीअ सां बि वुज़ू नथो करे सघिजे चोथे नंबर जार। ते वुज़ूअ वारो थांव मुबाह जार। हुजे जा याने जंहिं थांव में वुज़ूअ जो पाणी आहे उन थांव मां असां वुज़ू करियूं था उहो थांव ज़रूरी आहे त मुबाह हुजे याने रस्बी न हुजे यानी अहिड़ो थांव न हुजे जंहिंजो मालिक राज़ी न हुजे या जंहिंजे राज़ी हुजण जो असांखे इल्मु न हुजे पंजी शर्त इहा आहे त वुज़ूअ वारो सोन ऐं चांदीअ जो न हुजे वुज़ूअ जो थांव यानी जंहिं जो पाणी आहे जेकॾहिं उहो थांव सोन ऐं चांदीअ जो हूंदो तॾहिं बि वुज़ू बातिल वुज़ू सही न लिहाज़ा वुज़ूअ जे सही हुजण जे लाइ वुज़ूअ जे पाणीअ ऐं पाणीअ जे थांव सां मरबूत इन्हनि पंजनि शर्तुनि जो ख़्यालु रखणु ज़रूरी आहे ॿिए नंबर ते उहे शर्त आहिनि जेके वुज़ूअ जे उज़वनि सां मरबूत आहिनि जिन शर्तनि जो तालुक़ु वुज़ूअ वारनि उज़वनि सां आहे वुज़ूअ जे में मोहं आहे सॼी ॿाह खॿी ॿाहं मथो जिते मसह कयो वञे थो ऐं सॼो पेर ऐं खॿो पेर जिनि ते मसह कयो वञे थो इहे वुज़ूअ जा उज़वा सॾिया वञनि था इन्हनि सां मरबूत शर्त इन्हनि सां मरबूत शर्तुनि में हिकु शर्त ही आहे त इहे उज़वा पाक हुजनि जेकॾहिं वुज़ूअ वारा उज़वा न हुजनि त वुज़ू करण खां पहिरियां उन्हनि पाक कजे पाक करण खां बाद में वुज़ू कजे बे नंबर ते वुज़ूअ जे, जे उज़्वनि लाइ शर्त आहे त उज़वनि ते का अहिड़ी शइ लॻियल न हुजे जेका उन्हनि उज़वनि ताईं खल ताईं पाणी पहुचण में रुकावट हुजे मसलनि उज़वनि ते जेकॾहिं सणब लॻियल आहे त सण बि खल ताईं पाणी पहुचण में माने तेल लॻल आहे घणे मक़दार में ज़रूरी आहे उन ताकि वुज़ू करणु वक़्तु वुज़ूअ जो पाणी उज़वे ताईं सही नमूने सां पहुची सघे हिकिड़ो ॿियो सुवालु हिते आहे त रंगु जे कॾहिं लॻल आहे मसु लॻल आहे रंग ऐं मस लाइ जेकॾहिं उन्हनि में सण बि मौजूदु आहे या उन्हनि में अहिड़े क़िस्म जो को जोहरु आहे जेको पाणी पहुचण खां मान्य आहे त उन सूरत में उन्हनि खे हटाइणु ज़रूरी आहे उन्हनि जे हटाइण जे बग़ैर वुज़ू नथो करे सघिजे जे वुज़ू कबो त वुज़ू सही न थींदो मसलनि ॿालपैन जा लीका पातल आहिनि ॿालपैन वारी मस में सण बि मौजूदु आहे हिक क़िस्म जो अहिड़ो आहे जेको खल ताईं पाणी पहुचण में माने थे थो लिहाज़ा ॿालपैन जा जेकॾहिं जिस्म ते लीका हुजनि वुज़ूअ वारनि उज़वनि ते उन्हनि खे वुज़ू करण खां पहिरियां हटाइजे पर जेकॾहिं आम, आम मस आहे ॿालपन वारी मस न आम मसु उनजो हटाइणु ज़रूरी न आहे छो त उन्हनि में सण बि मौजूदु न हूंदो आहे अहिड़े तरीक़े सां मस करण जे लाइ ॿिए मसह वारनि उज़वनि ते को माने न थल ते मसइ कजे मसलनि कपिड़ो मथे ते न हुजे टोपी वग़ैरह न हुजे अहिड़े तरीक़े सां पेरनि ते मसइ लाइ ज़रूरी आहे ख़ुदि पेरनि ते कजे जोराब पातल हुजनि बूट पातल हुजे हुननि ते मस नथो करे सघिजे जेकॾहिं हुननि ते मसउ कबो वुज़ू सही न थींदो बसि वुज़ूअ जे उज़ूवनि सां मरबूत इहे ॿ शर्त हिकु त पाक हुजनि ऐं ॿियो उन्हनि ते अहिड़ी का शइ लॻल न हुजे जेको खल ताईं पाणी पहुचण में रुकावट हुजे टे नंबर ते उहे शर्त जेके वुज़ूअ जे कैफ़ियत सां मरबूत आहिनि वुज़ूअ जे कैफ़ियत सां मरबूत शर्तुनि मां हिकु शर्त तरतीब जी रिआयत करणु आहे यानि जेका तरतीब वुज़ूअ लाइ ॿुधाई वई आहे उन तरतीब सां वुज़ू कजे यानी सभ खां पहिरियां चहिरो धोइजे मुंहुं धोइजे उन खां बाद में सजी ॿाह ठूठ खां वठी आंगुरनि ताईं ऐं उनखां बाद में खबी ॿाहां उन खां बाद में मथे जो मसु सॼे पेर जो मस ऐं आख़िरि में खॿे पेर जो मसु पर जेकॾहिं इन रिआयत केरु न करे मसलनि मुंहं खां पहिरियां हथु धोए मथे जे मस खां पहिरां पेरनि जो मस करे सॼे पेर खां पहिरां खॿे पेर जो मस करे आख़िरि में सॼे पेर जो मस करे त इन सां तरतीब टुटे थी ऐं तरतीब टुटण सां वुज़ू बि बातिल थिए थो बसि वुज़ू जे सही हुजण जे लाइ ज़रूरी आहे त तरतीब जेका ॿुधाई वई आहे वुज़ू जी उन जी रिआयत कई वञे ऐं उन तरतीब जो ख़्यालु रखियो वञे कैफ़ीअ सां मरबूत ॿी शर्त मुआलात जो ख्याल रखे मुआलात में मुराद यानि वुजू या के कम उ अंजाम दिना वन वुजू के कम में फासिलो न हो मसलन इंसान जैसे मुँह धोतो है तो उन्खा फौरन बाद में सजी बाह धोए उन फौरन बाद, बाद बगैर वक्फे वक्फेखी बाह धोए उजवन में फिलिलो विझिलो ए कदर जो पैरियाँ धोतल उजो खुश्क बाद में बो उ धोए तो यो वु बातिल आहे ऐं वुज़ूअ में मुआलात शर्त आहे افعال अफ़आल खे वुज़ूअ जे अमाल खे वुज़ूअ जे कमनि खे हिक ॿिए जे पोयां बग़ैर फ़ासिले जे अंजाम ॾियणु ऐं वुज़ूअ जे कैफ़ीअ सां मरबूत टीं शर्त इहा आहे त تمام वुज़ूअ जा तमामु कम तमामु अमाल पाण अंजाम ॾिए ॿिए कंहिं खां मदद न वठे जेकॾहिं चहिरे जे धोअण में ॿिए कंहिं खां मदद वठे मसह करण में ॿिए कंहिं खां मदद वठे त वुज़ू बातिल आहे अलबता मदद वठण मां मुरादु इहा आहे त मुंहं जो धोअणु मस करणु ॿियो कोई हुनजे लाइ अंजाम ॾिए पर जेकॾहिं कोई पाणी हलाए हिन जे मथां ऐं हीउ पाण वुज़ू करे त इहो इन इन कम सां वुज़ू बातिलु न थींदो मसलनि कोई नलको हलाए थो इंसानु वुज़ू करे थो इन कमु सां हिन जो वुज़ू बातिल न थींदो अगरि इहो बि मकरू आहे इंसानु कंहिंखां मदद न वठे पर जेकॾहिं इंसानु मजबूर हुजे पाण वुज़ू नथो करे सघे लाचार आहे उन सूरत में हिकु नायबु मुक़ररु نائب नायबु वठंदो जेको नायबु हिन खे वुज़ू कराईंदो याने हिन जो चहिरो दोहिराईंदो हिन जी सॼी ॿाह खॿी ॿाह ऐं हिन खे मसह कराईंदो नायबु वठंदो बसि कैफ़ियत सां मरबूत इहे टे शर्तूं थियूं कैफ़ियत खां बाद में कुझु शर्तूं आहिनि जेके ख़ुदि वुज़ू कंदड़ सां मरबूत आहिनि यानी वुज़ू कंदड़ जे लाइ कुझु शर्तूं आहिनि उन्हनि मा हिकु शर्त इहा आहे त पाणी वुज़ू कंदड़ जे लाइ ज़र न रखंदो हुजे याने पाणीअ जो इस्तेमालु हुन लाइ ममनू न हुजे मसलनि पाणी जेकॾहिं इस्तेमालु कंदो ख़ौफ़दसु मरीज़ु थींदो या मरीज़ु आहे पाणी इस्तेमालु करण सां हिन जे मर्ज़ में इज़ाफ़ो थींदो इन सूरत में अलाह ताला हिन खां वुज़ू माफ़ु कयो आहे ऐं वुज़ूअ जे बदिले में हिन ते तयम वाजिबु कयो अथई ज़रूरी अथसि त तयम करे जंहिं तयम जो तरीक़ेकार ऐं हकाम अॻिते असां बयानु कंदासीं लिहाज़ा ख़ुदा ताला इंसान ते इहा महिरबानी कई आहे याने किथे मुश्किल सां मुआ जेकॾहिं इंसानु थिए थो कंहिं मुश्किल सां रूबरु थिए थो हुन लाइ पाणी ज़र आहे त ख़ुदा ताला चयो तूं वुज़ू न कर इन जे बदिले में तयमुम कर लिहाज़ा जेकॾहिं हिकिड़ो इंसानु ख़बर अथसि त पाणी मुंहिंजे लाइ ज़र आहे नुक़सानकारु आहे या बीमार थियण जो ख़ौफ़ अथसि पोइ बि ॼाणेवाणी जेकॾहिं वुज़ू थो करे ऐं तयमुम नथो करे त हिन जो वुज़ू बातिल आहे छो त ख़ुदा ताला हिन खे इजाज़त ॾिनी त तूं वुज़ूअ जे बदिले में तयमुम कर लिहाज़ा हिकिड़ी इहा शर्त आहे वुज़ू कंदड़ जे लाइ त पाणीअ जो इस्तेमालु हुन जे लाइ ममनू न हुजे जेकॾहिं पाणीअ जो इस्तेमालु हिन ममनू हुजे ज़ररु हुजे त वुज़ू न करे वुज़ूअ जे बदिले में तयमुम करे ॿी اکڑی शर्त वुज़ू कंदड़ जे लाइ आहे त वुज़ू कसदे कुर्बत सां करे यानी ख़ुदा ख़ातिर वुज़ू अंजाम ॾिए रिया न करे या मसलनि गर्मीअ में थधाई हासिलु करण जे नीह सां वुज़ू करे त इहो वुज़ू बातिल आहे इन वुज़ूअ सां नमाज़ नथो पढ़ी सघे बसि मजमूई तौर ते इहे शर्त आहिनि वुज़ूअ जे सही हुजण जे लाइ उन बाद में में असां वाजिबाति बयानु कयासीं उहे कम जेके वाजिबु हुया पर कुछ कम आहिनि जेके मुसहिब आहिनि ज़रूरी ना आहिनि जेकॾहिं इंसानु अंजामु ॾिए कम सवाबु आहे जे अंजाम न ॾिए त इंसान ते गुनाह बि न आहे उहे कम वुज़ूअ में सभ खां पहिरियां जेके मुसहिब कमु आहिनि मसलनि वुज़ूअ खां पहिरियां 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 में ॿ दफ़ा इंसान पंहिंजा हथ धोए टे दफ़ा गुरिड़ियूं करे टे दफ़ा पाणीअ सां नकु साफ़ु करे इहे मुसहिबात में जेकॾहिं इंसानु अंजाम ॾींदो सवाइ जे अंजाम न बि ॾींदो त हुन जो वुज़ू बातिलु न आहे असुलु वुज़ू मुंह जे धोअण खां शुरू आहे इन खां बाद में हीउ मसलो आहे त कहिड़नि कमनि लाइ वुज़ू करणु वाजिबु आहे उहे कम जिनि जे लाइ वुज़ू करणु वाजिबु आहे उन्हनि में हिकु नमाज़ पढ़ण जे लाइ वाजिबु नमाज़ूं सवाइ जनाज़ नमाज़ जे जनाज़ नमाज़ में वुज़ू करणु ज़रूरी न आहे बाक़ी जेके बि वाजिबु नमाज़ूं आहिनि या मुसहिब नमाज़ूं उन्हनि लाइ वुज़ू करणु वाजिबु आहे ॿिए नंबर ते काबतुल्ला शरीफ़ जे वाजिबु तवाफ़ खे अंजाम ॾियण जे लाइ वुज़ू करणु वाजिबु आहे वाजिबु तवाफ़ उहो طواف तवाफ आहे जेको हज ऐं उमिरे जो जुज़ु हुजे चाहे उहो हज ऐं उमिरो पाण वाजिबु हुजे या मुसहिबु हुजे फ़र्क़ु न आहे हज ऐं उमिरे जो जेको तवाफ़ु जुज़ु आहे उहो वाजिबु तवाफ़ु आहे ऐं वाजिबु तवाफ़ लाइ वुज़ू करणु वाजिबु आहे टे नंबर ते नज़र अहदु ऐं कसम जेकॾहिं इंसानु का नज़र करे त मुंहिंजो फिलाणो कमु थिए त मां ख़ुदा ख़ातिर वुज़ू कंदुसि या अहदु करे त मां ख़ुदा خدا अहदु थो करियां त मां वुज़ू कंदुसि या कसम खणे वुज़ू करण लाइ त इन सूरत में बि हिन ते वुज़ू वाजिबु थींदो इनखां अलावा जेकॾहिं नज़र करे त मां जिस्म जे कंहिं हिसे खे क़ुर मज़ीद जे अख़रनि सां मसु कंदुसि मसलनि क़ुर मज़ीद जे अख़रनि खे बोसो ॾींदुसि तॾहिं बि हिन ते वुज़ू करणु वाजिबु आहे क़ुर मज़ीद ख़ुदा न ख़ासि सां नजिस थियो आहे उनखे पाक करणु चाहे थो ऐं पाक करण लाइ मुमकिन आहे हिन जो हथु क़ुरान मज़ीद जे अख़रनि सां टच थिए हिन ते वाजिबु आहे त क़ुर मज़ीद खे पाक करण खां पहिरियां वुज़ू करे अहिड़ीअ रीति क़ुर मज़ीद जे अख़रनि کے मसु करणु हथु लाहिणु या जिस्म जे ॿिए कंहिं उज़ूअ सां मसु करणु टच करणु हरामु आहे लिहाज़ा जेकॾहिं इंसानु चाहे थो त क़रान मज़ीद जे अख़रनि खे टच करे ज़रूरी आहे त वुज़ू करे इहे उहे कम आहिनि वुज़ू करणु वाचिबु आहे ॿियो हिकिड़ो मसालो कहिड़नि कमनि सां वुज़ू बातिल थिए थो जिन खे वुज़ू बि सॾियो वञे थो मुबतिला वुज़ू याने उहे शयूं जेके वुज़ूअ खे टोड़नि थियूं कुझु शयूं आहिनि जिन सां वुज़ू टुटी थो पए ऐं इंसानु वरी ॿीहर वुज़ू करे उन्हनि में पेशाबु आहे पाइख़ानो आहे रीह आहे ऐं औरतुनि जो इस्तहाज़ो आहे ऐं उहे कम जेके वसूल करण जो सबबु बणिजनि था जनाबति मसमैत हैज़ निफ़ास ऐं उहे कम जिनि सां अक़ुल ज़ाइल थिए थो अक़ुल थी थो वञे जीअं आ, बेहोशी मस्ती दीवानगी इंसानु चरियो थी पए वुज़ू टुटी थो पए निंड करण सां जंहिंमें जेका निंड अखियुनि ऐं कननि ते ग़ालिब अची वञे यानी अख़ियूं न ॾिसनि कनि न ॿुधनि उन निंड सां बि वुज़ू बातिल थिए थो ख़ुदा ताला खां दुआ आहे त ख़ुदा ताला असांखे अहकाम जो सिखणु अहकाम ते अमल करण जी तौफ़ीक़ इनायत फरमाए वसलामु वरहमतु लबरकातू اسالك يا رب قلبا سليما ولسانا صادقا واسالك خير ما تعلم واعوذ بك من شر ما تعلم فإنك تعلم ولا نعلم وأنت